हाँ मैं, हाँ, क्योंकि चंदू की बहू मरी जिद आई र मैं, नू कहण तै के हुआ है? अड़ै घेर में आके बैठी सै। आई। काम तो बस अड़ै आके बैठ गई, काम के तेरा बाबू करेगा? एक तो हजार बार कह रखी है, माँ बाबू लग जाण की कोई जरूरत कोनी, ठीक सै? तो मन्ने काम है ना, काम के बल सिर होण लाग रहा है। उरे भी काम में आई थी, इब कर्मा नै रोण ना आई मैं, ठीक है? सारी हाण ना आडी मत बोल्या कर। मैं तो किते आडी बोलूं ना। हाँ, अड़ै आके बैठ गई, यो के काम करण लाग रही सै, फोन पर पत्ते मारण लाग रही। यो भी काम ए सै, ठीक है? ये है ना, ठालियां के काम होया करे, बाट देख के फेर आई सूं। तेरा बाबू भूखा मरण लाग रहा है, टिकड़े ते ही पो ना राखे। ओड़ै तो तू उरै आई, ओड़ै दो रोटी उसनै घाल के भी दे सकै थी। सारा मेरे लिखा भाई तैयार ही है। अच्छा, इब रोटी मैं ही बनाई जाऊंगी सारी उम्र, के बात? और के करेगी? बहू क्यां खातर ल्याया करां? तन्नै नू कह दे, या घेर का करया यार, तो बोले सारी उम्र मैं करी जाऊंगी। बासण भांडे का कह दे, तो बोले मैं के सारी उम्र बासण भांडे मांजे जाऊंगी। रोटी टुक की कह दे, तो के मैं सारी उम्र चूल्हा आगे पड़ी रहूंगी। और के करेगी? डट जा तू कमेरी, हैं? जो तन्नै काम करणा हो ना, वो तो टेम पे करा कोनी। रोटी सवेरे पो के धरया करे है, दोपहर हो जाओ, तन्नै कोई मतलब नहीं। आप तो खा लेगी, कदे चा गेल्यां मटर खा ली, कदे वे चाउमीन मंगवा लिए, कदे वे बर्गर खा लिए। समझ मानती तो हम सुसरे भूखे मरते क्यां तै उठ्या करो, हैं? सवेरे आख्यां में को डीठ कोन लिकड़ै, उस तै पहले भूख लग गई। तेरी ढाल तो ना दोपहर कोन्या उठदे, 4 बजे उठां सां, भूख तो लगेगी। फिर 4 बजे के उठेड़ी, मैं तो 8-9 बजे उठूं, इतने थारे पर रोटी भी ना पो के खाई जा के। हाँ तो कै घंटे पाछे उठे है, रोटी भी हम ही पोवांगा, तो तेरा के करांगे फिर हम ही? बहू क्यां खातर ले आए सां, काम ए करण खातर होगी घर में। बहू का एक काम करो, जेवड़ा घाल के नै और लटका दियो, थारा पेटा भरदा हो तो कुकरे। हम ही क्यों लटका द्यां? यो काम तो तेरे बाप नै कह दे, उड़ै लटका दे, म्हारै क्यों फांसी घलवाओ धक्का तै? कोई किसे धक्के फांसी कोन घालदा, आगी बात समझ में? गई थी और तेरा बेटा लेगी थी मोड़ बांध के, जिद आई थी भाज के ना बड़ रही। ये साहब, तू घर कानी हो ले, टूक पाथ ले। इसमें कौन कौन करेगा? यो कर ले ले, मैं बिक जूं घरां। इसमें कोनी गेरनी सानी, भीतरली खोर में गेरनी सै, मैं आप फूक आऊंगी घरां, चाल, टिकड़े पाथ ले। चल, आगै नै हो ले। ए बवासा, बाट तो न्यू देखां काम करेगी। ए अनीता। राम राम बेबे। राम राम बेबे, ठीक सै? ठीक सूं बेबे, तेरी सुणा। ए, मैं भी ठीक हूँ। फिर मैं एक बात कहूँ थी। बोल बेबे, के कहवै थी? तू दिखण में तो सूधी लागै है, पर तू बहू नै इतनी दुखी क्यों रख्या करे? बहू नै दुखी? हाय स्वीटी, कै साल हो गया आपां नै, हैं? तन्नै कदे मैं ऊंची आवाज में बात करदी सुणी सूं, अर मेरे तै घणी तो तू ए मन्नै जाणै है। या बात तो मैं कहूँ थी, पर वा ममता तो के बेरा के के कहवै थी वे तेरे बारे में। अर मेरी सासू तो टिकण नहीं देती, टूक भी तले नहीं उतरण देती, बेरा ही ना बेबे। न्यू बता दे स्वीटी, इतने साल हो गए, सवेरे 4 बजे उठ के काम का लागू सूं, हैं? जब वा रोटी भी नहीं पो सके, हैं? भूखी मरती है ना, जब उसने कहण आई थी, दो टूक तो पो के दे दे। अरे भी सानी सपानी का मैं करके आई हूँ, गोबर बारी का के काम रह गया बाकी? अरे बेबे, न्यू बुराई सर बांधे ना, तो बांधे जाएगी। इब के करूँ, घर की बात किसे ने बाहर भी बताण जोगी कोनी। हे बेबे, आजकल का टाइम बदल गया, इब वह जमाने कोनी रहे, अक बहू आगा आगा काम करया करती। इब तो सासुआं ने ही काम करना पड़े बहुआं आगे, और उनकी सुननी भी पड़े है। आए, तो न्यू बता, बहुआं का थोड़ा बहुत तो फर्ज होगा। चलो, आपां खेत क्यार में तै आवां सां हारी न्यारी, तो एक कप चा तो प्या ही सके है। ये काम तो करें तो सारे कर लें। फिर पर हारी न्यारी आऊं ना, तो भी मैं खुद उसने चाह बना के प्याऊंगी, न्यू कहूंगी, मेरे बस की बात कोनी। बेबे, बहुआं ने तो जितना भलो चोपलो कर राखे ना, वो ही ठीक है, ना तो 1 मिनट में जाती रहे छोड़ के। के करूं बेबे, हाड गोडे चाले हैं, इतना करूं हूँ, और इतना यो इतना डंगरा बांध रख्या है, और मैं तो कहूँ थी टिंगर ने, भाई बेच दे, दे दे देड़ का, मेरे पे कोनी बनता इतना ही। ये मन्ने भी समझाई तो घणी ए थी वा, पर देखो वे, वा कित माने है, जब थारी ए ना सुनती, तो मेरी कड़े सुने थी। बावली बेबे, तन्ने तो समझा दी, बेरा इब न्यू सोचेगी मन में, मेरी सासू ने इसका आगे के मैं कही होगी, जब मन्ने समझाण लाग रही सी। ना, वो तो वा सीधी मेरे ती बताण आई थी, वा उसने बताई और मन्ने के बेरा थारा रोले का। इस बात का है ना, उसने कोई मतलब कोनी कि उसने ये तेरे तै बताई है, बस उसका तो दिमाग में बात होनी चाहिए लड़न खातर। तैयार रह सब बेबे सींग बना यार, मैं तो छिक ली स्वीटी, जाऊं। बेरा कोनी, आजकल के बालकां का दिमाग समझ में नहीं आ रहा। के समझ में ना आ रहा, आपां भी तो किसे की बेटी थी बेबे। ये वो टाइम और था, मैं तो तने न्यू कहूँ हूँ बेबे, जिस बल तेरा घर चाले ना, उस बल राजी राजी चला ले। न्यू ए चालण लाग रही हूँ, और बालकां कानी देखां सां, हैं? के करां और? न्यू सोचा हाँ, खामखा ना टिंगर ने घणी सी कहूंगी, तो यो ना तो उसकी कहण जोगा अर ना ही मन्ने कहण जोगा। छोरे की मर सै, ज्यादा मैं तो चुपे रह जाऊंगी। कोई ना बेबे, सब हो जाएगा ठीक टाइम के साथ। ठीक सै, तेरे बरगी का सहारे न्यू टाइम पास हो जाएगा बेबे। शायद घड़िया से बोल लिया सा। चालूं, मैं भी गेर कहन जा थी एक बार। अच्छा। अरे अंकित। हाँ भाई। ब्याह भी करा ले यार, नाच नूच लेंगे। के ब्याह कराओ यार, पहले अच्छी करे हम तो। वहाँ मेरी भाभी कोन देखी के, टिकड़े भी कोन देंदी घाल के। देखी तो बस सुथरी है। एक दिन रह के देखिए घर ने, बेरा लाग गया था ना, टाइम पे दो टिकड़े भी ना मिलेंगे। मेरा भाई ने बेरा के बन रही है। करम की तो है। हाँ, पांचू आंगली एक सार कोनी हारदी भाई। के बेरा तेरे बढ़िया आ गया। कोनी इतने। और थारा घर ने सुधार दे यार। कोनी रोले आली बात लाग रही है। रोले आली के यार? बोला आली, बोला हो रहा है, तू तो काम में का। सारी एक सी कोनी यार। भाई, यो तो वो ही काम कर रहा है, कदे आपे ब्याह मनाया चल्या। हाँ। हाँ, रोला तो यो रोला तो सारा म्हारा। यार, नाचने की बात है यार, ऊं डीजे लगा के नाच लो, मेरी भी क्यों बर्बादी कराओ तम? फायदा क्या है? तमने पीनी है, पी लियो यार। फिर भाई ब्याह वर्गा सब स्वाद। हाँ भाई, नू के मामे बेवड़े हाँ। हाँ। बोला, पीनी हो, पी लियो यार। और तम बेवड़ा तो कम भी कोनी। अरे ब्याह की बात है, खुशी का माहौल होना चाहिए किसी चीज में। हाँ। नो म्हारी पोल खोलने की जरूरत कोनी। हाँ। हाँ, रुक्के मारे है। पीनी अपना कत्ते ला के पी ले। अरे तन्ने यार, वाह बात कदी बोला बेवड़े हो। तन्ने पता कद ले ले के बोतल टेकी हो, माधुर है। मामे तेरे तो ब्याह करानी कही है, तन्ने मारती है बेवड़े कह दी। भाई, मैं अच्छी कराऊं ब्याह भी हुआ था, मेरा आगे नाम भी ना लिया करो ब्याह का। चका भाभी ने रख्या, शर्म आ रहो है। हाँ। बस किम्मे समझ लो भाई, तम तार मत करवा लो कोई सा। यो अरुण कराओ भाई, इसका 2 महीने बाद ब्याह रहा। सही है, फिर साला में नाच कूद लियो भाई। यो कड़ा भी नाच कूदण देता, लव मैरिज करेगा। ये तो पांच आदमी भी ले जांदा। हाँ, नुए हो गए गोद में जा। दो ले जाऊंगा भाई, साइन करनिया ने बस। वे नाच लेंगे, तम ले। किते पिटवा और का, ले। यो तो लठोरा वाली जगह ले जा भाई, हमने। किते पिंदा हटा ले जाएगी। मेरी क्या ना बाट में रहो भाई। हाँ भाई, अंकित है। इसका गलती तू करन लाग रहा ना, इसकी यो करेगा। रही बात इसकी, इसका कौन नहीं करे। इसका तो और उसके वो और अंडा पेंशन लेवे है भाई। वो 45 तो ऊपर हो लिया। अरे मैं तो इबे पढ़ूं, तने बेरा है। बेरा, मने तू किसा पढ़े है? तने तो बेरा है, जो करता हूँ मैं कितना शरीफ बालू, कॉलेज में पढ़ूं। तेरा सारा बेरा बेटे, कितना चल रहा है, कड़े चल रहा है। करवा ले यार अंकित, मजाक की बात। करवा यार अंकित, तेरी है। हाँ, ले लिया फिर कोई टो रखी तुमने। देख रहे हो, उन्हें तो देख, पड़ोसी है हमारे पापा का है, देख उन्हें उसके, देख। अरे, उन्हों का रंडा पेंशन लेवा है। फिर? ठीक है भाई, मैं चालू यार, घर भी। सच्ची बात आंदे भाई, बुरा मान गया, बुरा मान गया। ठीक है भाई, ठीक है। ठीक है। बुरा माने तो जा बस सौ बारी। ठीक है भाई। नू तो जावेगा तो जावेगा भाई। मैं देख। मिर्च भी खराब होने लगी, चटनी तो कोनी बनी इनकी। के कहने लाग रही से? आए। चटनी बनाने खातर मिर्च देखो थी, लाल मिर्च तो खराब होगी। देखी। मिर्च भी तेरे ते मीठी पा जाएगी, हैं? तेरी जबान इतनी कड़वी से। न्यू बता, घरां तो किमे करा जो करे, इब घर की बात बाहर भी बताण लागी के? क्यों, के कर दिया मने इसा? के कर दिया? वो तेरी चाची स्वीटी आगे के कह के आई है, अक मेरी सासू इतना दुखी रखा मने। ये जो सी बात कहने की होगी, वा तो कही ए जागी। फिर न्यू करे, मंदिर में बैठ जा और वो माइक ले ले हाथ में, सारयां ने सुन जाएगी, ताऊ बता दिए, मेरी सासू मेरे गैल न्यू राखै सै, हैं? कोई बात कोनी, टाइम रहा ने, तो यो भी हो जाएगा। करे देगी, क्यों शर्म लिहाज तो तेरा सै कोनी जमा ए। शर्म लिहाज उघाड़ी हांडू हूँ मैं, शर्म लिहाज कोनी। बस एक के शब्द आवे सै, हैं? अरे तना न्यू शर्म आनी चाहिए, अपना घरां चाहिए, आपा क्यों करे रहंदे हो? घर की बात बाहर ढिंढोरा पीट के आया करें के, हैं? यो लखण तो दिया होगा तेरी माँ ने, अक यो भी ना दिया? मेरी माँ ने तो सारे लखण दे रखे हैं। मन्ने तो ना लागदे। क्यों? स्वीटी आगे तू कोनी कह के आई, हैं? अक म्हारली तो इतना सूती उठा है ने, इतना तो मैं रोटी पो द्यूं हूँ, मैं फलाना काम कर द्यूं, तो घर का काम करे तो फिर लोगां आगे गिणांदी क्यों हांडे तू? मन्ने तो किम्मे कही ना स्वीटी आगे, अर ना ए स्वीटी इसी लुगाई, अक तेरे आगे किम्मे कह देगी, जानू सूं, तेरे ते पहले की उसने। सुन गी? अच्छा, फिर स्वीटी ने मेरी सुन के बड़ी तेरे कानां में पो दी। हैं? या तो मन्ने समझावा थी, अक बेबे कोई बात कोनी, बालक से, हैं? फिर किसे की समझनी सीख। ए माँ। हाँ, आजा, तेरी एक कसर रही थी, ये मैं। मिर्च मत तोड़ी, कहता मैं के करन लाग रही? चटनी बनाऊंगी। तोड़न लाग रही है पंदड़ी, और किमे तो काम कोनी, बस इन तोड़न लाग जाएगी, इतना रोटी बन जाएगी, जणो बणाई जाएगी। थारली चटनी ठीक होगी, जिदे चटनी बनेगी। के तै माँ इसने कहण लगी, के उसने कहण लगी, नौकरानी लियावांगे घरां। इधर नु बैठ जाएगी, तम बैठ जी, हमें करी जाए काम। अरे मेरे ताई तो कदे कही ना तेरा बाप ने, अक नौकरानी लगा दे, ले तू बैठ जा, ना कदे हमने जवाब दिए, बड्डे ती पलट के ने। या बीनणी आई सै के? याणे थे, हमने के बेरा घर के के काम होया करते उस टाइम। हम तो याणे थे, इब स्याणे हो, इब बेरा पाट्या है। ये हो लुगाइयां ही काम तो। इब तो काम थोड़े हो रहे बेटा, ठीक? 20 भांडे तो पानी के ले आया करदे, जोहड़ पे कुआ उसके खेंच खेंच के। के चावे है, इब हम भी कुआ पे जावां के? हैं? थारे पा घर का पानी का गिलास लेके कोनी पिया जा, तो कुएं पे जावेगी। कुएं तो सारे बुरगे था, मैं इस बात पे भी मैं करो, उसका समाधान है। क्यों या उसने कहो था, उसने कहो है, उसने कहो है, पड़ोसी हमने कहो है। पड़ोसी तो मजे ले जानी। और जाके मैं बन जे तो माड़े हूँ। क्यों? इसके सत्संग के बहाना लेकर जागी, पाओगी कड़े धरी, कहोगी किते, पाओगी किते, ये रांडी रोने रहे हैं। सुन ले भाई, ये बोलण की तमीज सै, हैं? माँ शब्द तो कदे कहना जाणे कोनी अगली भागा। रहण दे, मने तो तमीज और कमीज घणी है, रख के देख ली। ठीक है। थारे कोनी बहस पड़ा। अरे भाई, हो रही है बहस, ठीक सै, या तो मानना कोनी, मैं ही मान जाएगी। चलो। चले माता है। ठीक सै ले, यो भी काम करण का ही था, कोई तो मान्या। हाँ, कोई तो मान्या, मानना पड़े सै घर में समझदार ना तो। राजी तू चल। अरे राजी सूं मैं तो, चल। आ जाए भी मिर्च तोड़ ले, चटनी तो बना लेगी। चल, चल। ले आऊं। तोड़ ले, दाऊ तोड़ के ले, अच्छी अच्छी। अरे इनमें हल्दी बोर दिए। अर चुक दिए इनने। आहो, पुरगी हल्दी इनमें तो।